पीछा करो एके एलाउंसर के 500 देके मजा लो पतर की के लेके एलाउंसर के 500 देके मजा लो है मोटकी के लेके धर्मेंद्र सक्सेना चीज बा ऐसन की मन नहीं भरी एकरा ऊपर बेरी बेरी चढ़ी हे सुनतारू हाँ चीज बा ऐसन की मन नहीं भरी एकरा ऊपर बेरी बेरी चढ़ी बेरी चढ़ी मौका के फायदा उठा ल तू आजू आइल बारो नाच देखे एलाउंसर के 500 देके मजा लो है छोटकी के लेके एलाउंसर के 500 देके मजा लो है मोटकी के लेके एकर रेंट ना बा कोनो भारी आके मजा लो हो सब पहरा पारी पकड़ के चढ़ जो हाँ हाँ एकर रेंट ना बा कोनो भारी आके मजा लो हो सब पहरा पारी धर्मेंद्र सक्सेना मिस जे करबो कहब जे के एलाउंसर के